नंबर जो क्रॉस करोगे ना के सामने से शुरू हो जाता है। चले चले आगे चले, इनको बोले छोड़ देंगे जगह, नहीं छोड़ेंगे हम तो आगे आगे हमें ये कर देंगे, बाहर निकाल देंगे। Back side, they will close you, they will keep you out. موبايل كوري اخلي خلقنا خيال لا مش هذا مصحف قوي وبين لك ايه السلام عليكم يا رسول الله